मानव समाज सुधारक के एवं सतनाम प्रचारक संत टिकेंद्र भारती द्वारा हमर संस्था ला 100 रुपया के सप्रेम भेंट के भेजे हवय। ये 100 रुपया वो भाई के, हमर टिकेंद्र भारती, हमर संत के घर में हीरा मोती के झाल लगाए, दिन दुगुनी रात चौगुनी तरक्की करे, आए हुए कलेश दूर होए, अन्न धन गौ लक्ष्मी ओकर घर में रहे, पुत्र परिवार पढ़ लिख के डॉक्टर मास्टर कलेक्टर बनाए, छत्र छाया बना के बाबा जी सदा सदा रखे, ओकर पुत्र परिवार पढ़ लिख के doctor master collector chief minister आदि पोस्ट में जाए, धंधा पानी चकाचक चलाए। सतनाम के नाम ला जगह जगह जगावय। बाबा जी से ही दुआ मांगथन। जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम। अउ तुमन ना, मोर लइका कहाँ हे, वो छोड़ दे हव का? हाँ, आवा। सुते हे। अरे तोर लइका के चिंता। अरे, देख गा कैसे नहीं रही। अब ये संत समाज लइका नो हे। यहूच मन लइका तभे किंकर मन जगह आ होगा। त सुनत हस एती के, अब ओती के बात ल ओती रहन दे, एती चल, लमी के दुर्ग के बात अब करबो। सही बात हे। मुगल पठान कर शासन काला, भारत जम्मू दीप कर हाला। औरंगजेब जुल्म अति ढावे, अउ बहुत जन को पठान बनावे। अउ जबरन सबके भरम बिगाड़ी, धर्म बिगाड़ी करन लगे बहुत अत्याचारी। तब उही मुगल राजा रहिथे, त बहुत क्रूर राजा रहिथे। वो ह जबरन के कोनो ला पकड़ के अपन धर्म में मिलाना चाहथे, अउ नहीं मानत तेकर कैसे सजा लगा रहिथे। जय जय कर लगाथे, जय जी कर लगा रहिथे, अउ नहीं मानत तेकर ओकर काकरो जीभ ला काट देथे। अच्छा। काकरो कान में शीशा ला पिघला के, लोहा ला पिघला के, अच्छा। अउ ओकर कान में डाल देथे। डाल देथे। काबर? ऐसे अत्याचार करत रहिथे। हाँ। अउ मंदिर मूरत को तोड़वावय, बहुत जन को मुस्लिम बनावय। अच्छा। अउ मंदिर मस्जिद ला तोड़वा के बहुत झन ला वो मुस्लिम बनात, जय जय कर लगावत हे। अउ धर्म विरोधी बहुत कानून बनावय, धर्म विरोध में कानून बनावय, राज राज में फरमान पठावय, अउ ग्रंथ छोड़े कुरान पढ़ावय, अउ ये सतनाम के ग्रंथ ला छोड़वा के कुरान पढ़ावय, अउ अनेक धर्म के ग्रंथ ला छोड़ के ओला कुरान पढ़ावत हे, अउ अपन संग मा काय बनावत हे? पठान बनावत हे, कहत हे। अउ त्राही त्राही कर जनता गोहरावय, अउ तदपि दुष्टन को दया न आवय। अउ देश मचे हाहाकारा, अउ कौन लगाही ये बेड़ा पारा। ये देश मा, जम्मू दीप मा, ये भारत देश मा, पहिली जम्मू दीप कहाय एला, इहाँ हाहाकार माच गे ओकर आतंक ला देख के। सही बात हे। अपन मन मुताबिक मैं सतनाम धर्म के अनुयायी हूँ। कोनो भाई मन राम मानत हे, कोनो अल्लाह मानत हे, कोनो भी अउ कुछ मानत हे। अब ओला जबरन के कोनो कोनो एक दूसरा से दूसर में लादबे, त ओला कतका बड़े ठेस पहुंचही। सही बात हे नहीं? ओकर मन लागत हे तो सब में स्वतंत्र हे। मैं अगर सतनाम मानत हूँ, अगर मोला पठान माने अल्लाह खुदा बिस्मिल्लाह जब एक मन लगही मोर, मन इच्छा रही मैं जप लूँ। अब अगर नहीं मन इच्छा तो जबरन के ओकर बर ते कोनो शीशा ल पिघला के ओकर कान में डालबे, काकरो जीभ ला काटबे, तो अत्याचार राजा नो हे। अब अउ काय कहत हे, राजा के राज में रहना हे त जी, जी हुजूर करना पड़ेगा, और नहीं करोगे तो सीधा एक ही ठक बता कत्लेआम किया जाएगा। अब कत्लेआम नहीं करत मतलब, और जीभ ला काट दी ते काय भैया ते बोल नहीं सकत मतलब, हैं? अउ शीशा ल पिघला के कान में डालही त कान ह कतना एकदम से नाजुक चीज हे, हैं? अउ कोनो बारीक हथियार ला तोर आँखी ल कोचक दी त काय पुतरी काय कन्हवा कन्हवा बइठे रहिबे नहीं। अइसे अत्याचार करे थे, कहत हे, मैं नहीं कहत हँव, लिखा हे। अउ सुनत हस, दोहा काय कहत हे? सुनत नहीं बिनती कहूँ करा, अउ दया ना समाए हृदय माना। अउ ओकर कहूँ के बिनती ला नहीं सुनत हे, मोर अर्जी ला सुन ले, मोर बिनती ला सुन ले राजा, त कोनो अर्जी ला नहीं सुनत हे ओहा। अउ कोनो के जीव के लिए ओकर मन में, हृदय में दया नहीं समावत हे। अउ जुल्म देखे बाढ़त बहुत, अउ जन मन बहुत अकलावे कहूँ। जन मन ओकर अत्याचार ला देख के अतला अकलावत हवय, त वो काय कहत हे, जाट और सतनामी द्वारा औरंगजेब के साथ में विद्रोह कर दिस। तब ये तो विद्रोह ऐसे हो गे, लेकिन ये हा जो ग्रंथ में नहीं लिखाय, ओकर मूल बात ला अगर सुनना चाहू त थोरसन बताना चाहूँ। ये ग्रंथ में नहीं लिखे, लेकिन असली बात हे तो ग्रंथ में नहीं लिखे हे। काबर बहुत से ठेस पहुंच जथे, ओकर नाम से नहीं लिखे। काबर पहिली डोला प्रथा चले, डोला प्रथा। तो राजा रहय तो राजा के घर में डोला सौंपा जाय। तो पहिली सतनामी में वो डोला प्रथा नहीं चले। काबर सतनाम दास रहिस तो अपन काम ला बना के रखे रहिस। बाकी समाज कर डोला प्रथा चले, अपन जो बहू बिहा के लातिस, अपन बाई बिहा के लेतिस, तो वो राजा घर सौंपे। तो सतनाम दास के पास कुर्मी समाज के एक 100 एकड़ के जोतनदार रहय, ओकरो भी 16 कमिया लगत रहय, 12 ठक ओकरो बइला भैंसा नांगर चलत रहय, ओकरो वो जगह के नाम रहय। त वो कहिस, सतनाम दास, ते सबके नवाई अस, ते सबके जानथस, ते ही हुआ के बात ला। अइसे कह के ओकर चरण में गिर गे, कुर्मी समाज के आदमी रहय तो। ये का हे, सबके समाज के लिए काकरो ऊंच नीच के बात नो हे, जो ग्रंथ में नहीं लिखाय हे। असली मूल बात ये, अइसे छोड़ के नहीं आतिस, जब जायदाद। ओहू भी राजा उपाधि पाय रहय। त सतनाम दास अउ मायावती के उही चरण में गिर जथे। कोन हा? वो कुर्मी समाज के आदमी देते हैं, मोर एके झन बेटा हे, मोरो 100 एकड़ जमीन हे मोरो, ये जगह के आसपास के गांव में 10 कोसी मोरो नाम हवय। तो एके झन बेटा हवय, तेला मैं कइसे ओकर जगह जुर्म अत्याचारी वो पठान जगह कइसे मैं अपन पुत्र वधु ल सौंपाऊं? अइसे कोई न उपाय होतिस ते हे गुरुजवर, मोला विधि विधान बता देते। अइसे कहि के बार बार ओकर घर में आना जाना करिस, लेकिन ये अत्याचारी हे, मैं काय बतावां तोला, अउ कइसे मैं लौटावां, अउ कइसे तोला, मोर घर में आथे ते ह खाली हाथ नहीं जाय। अउ तोला 3 दिन आगे, आज बताहूं, कल बताहूं, कहिके नहीं, लेकिन मोर नाम मत लेबे। बताय के तोला विधि विधान बता देथंव। अइसे कहि के, लेकिन सुन भाई, मैं एक बात बतावत हंव, अगर तोर पुत्र वधू ल ते लाबे, शादी करा के, गौना करवा के आबे, वो दिन एक काम तैं जरूर कर लेबे, घिना मत मानबे त बताहूं कथे। तब उही सुअर के बच्चा के बतर लेबे, जइसे हम नरियर पान सुपारी, बंगला के पान, अन्न ला ओकर गोदी में रखथन, गोदी में रखथन, ओला बांध के, तीन गठान बांध के ओकर गोदी में रखथन, त ओकरे समेत में तेहा वो सुअर के बच्चा ला बतर लेबे, बतर के ओकर कान ला काट देबे, अउ कान ला काटे के छोटे बच्चा ला अउ तोर बहू के गोदी में बांध देबे। अउ बांध देबे तब कइसे करही? अब ओकर शयन कक्ष में जाही, रात के समय तो लेगबे, डोला ल सौंपना हे उहाँ, ओकर बाद तोला वापस आना हे। त वहीं जाके सौंपे कहिथे, त होथे त उहाँ सौंपथे। वो जाके उहाँ कोनो राजा वो अपन शयन कक्ष में रहिथे, त ओकर पुत्र इही जगह घोड़ा में रहिथे, काबर कि उहू राजा घोड़ा में बराती ला रहिथे, अउ डोला ल सौंपे लेगथे, त जाथे नहीं, त वो शयन कक्ष में फिर उही छोड़ देथे। काला? उही सुअर के बच्चा ला। अच्छा। सुअर के बच्चा ला छोड़ देथे, लहू लुहान ओकर पलंग में कूदत कादत भागथे। अच्छा। तो का होगे, का होगे, अइसे कहिके औरंगजेब क्रूर राजा रहय तउन, अउ सुअर ला देखथे, लेकिन ओमन कसम खाथे, हैं? एक बार गऊ के मांस ला खा, लेकिन सुअर के बच्चा ला वो देखे, ओकर से भ्रम करही, वो रद्दा में रही, ते रद्दा लहुट के चल दिही। चल देथे। लेकिन वो सुअर ला हाथ नहीं लगावे ना, देखना पसंद नहीं करे। समझ गे? अउ कोनो सुअर के कसम खा ली, भखे सुअर के मांस कहिके, तोला जिंदा नहीं छोड़ंव कहिके, त ओकर धर्म कहीं हो, लेकिन तोला मार के मरही। अच्छा। अइसे भी हो। सही बात हे। अउ उही मन लावय, काय कसम खाथे ते, मैं नहीं जानंव, मैं सतनामी बच्चा, तब काय जानंव कइसे। लेकिन ये विधि विधान ला बतावत हंव। तब अइसे करके तब जान डरिस उहाँ के, काबर, कइसे जानिस? कइसे जानिस गा? अतना अक्कल, अतना दिन नहीं रहय, अतना दिन डोला प्रथा ल मोला सौंपा जाय, घर में सौंपा जाय, मोर मर्जी रहय त ओकर लिए दया कर देवंव, करुणा कर देवंव, लेकिन नहीं, अक्कल ला कोन बताइस? अच्छा। तब उही कुर्मी राजा रहय, मतलब जमींदार, तेला घर में बलइस, ओकर बच्चा ला बलइस, अउ बच्चा ला बलइस त ओकर अत्याचार कर ले त कुर्मी राजा नहीं बतावय। लेकिन बच्चा के ओकर नख ल निकले के चालू कर दिस, नख मन ल खींचे के चालू कर दिस, दसों बीसों आगे के नख ल। अब अगर नहीं बतावत त ओकरो नख ल खींच दिस, पूरा बाल मन ल नोच दे। तब होल नहीं बतावत हे, तब अब शीशा ल पिघला, एकर कान में डालबो। अच्छा। अइसे किहिस हवय त त्राही त्राही भैया, क्षमा चाहत हंव मैं, मोला सतनाम दास ये बुद्धि ल बताइस हवय, तब तोर पुत्र वधू के इज्जत ह बाच जाही। अइसे किहिस के, लेकिन पुत्र के मारन के खातिर चाहे माँ हो चाहे पुरुष हो, अपन जी के बलि दे दिही, लेकिन पुत्र बर इतना दया रथे, कोनो भी समाज के हो, चाहे वो चिरई समाज के क्यों ना हो, चाहे हाथी क्यों ना हो, अपन पुत्र के लिए दर्द होथे, अपन मर जाए, लेकिन पुत्र ला, चाहे पुत्र हो चाहे पुत्री हो, ओकर लिए बहुत प्रेम करथे, त ओकर लिए अत्याचार करत रहय। जे पुत्र के लिए पुत्रवधू लइस उही नहीं रही, त फेर यहू जिंदगी का, मैं मर जातेंव, लेकिन ये दुख ला नहीं देखतेंव कहिके वो समाज के आदमी हा बता दिस सतनाम के नाम ला, लेकिन अब सतनाम दास ला कचहरी में बलाइस। हे सतनाम दास, ते ऐसे ऐसे बात, लेकिन सदा सत के बोले, यही बताए हों तो। सही बात हे, ते अतका दिन ला तोर ऊपर लागू नहीं रहिस, सबके समाज ऊपर लागू रहा है, अब तोरो समाज में लागू होही। त सतनामी मन रन बउकरे धर लिस, ऐसे नहीं होने देंगे। लेकिन ऐसा होही त दोनों के विध छूटही। अउ दू बार लिखा है इतिहास में, हम पढ़े ना 8वीं 10वीं में कि औरंगजेब को दो बार मार दिया, लेकिन वहां चार बार अउ पांच बार हरे। अच्छा। जब जाट मन, पंजाबी अउ सतनामी एक साथ मिलके जब लड़े रहिस ना, तो चार बार हरा। पांचवा बार अउ वो रहा है, ब्रिटिश शासन रहा है, तो ब्रिटिश शासन जगह ला बंदूक तोप लइस, भाला बरछी के लड़ाई में, कोई तलवार के लड़ाई में, अउ मुक्का माकी के लड़ाई में, अभी भी, आज भी प्रमाण है, सतनामी समाज ला छल के मार सकथे, अउ सरदार समाज ला, लेकिन आमने सामने नहीं लड़ा सकथे। अच्छा। त ओला किहिस, मैं तो सत के बनैया हूँ, सत ल कार बोलूँ, मैं बताए रहेंव। तब तोर ऊपर अत्याचार होही, अब तोरो, तहूँ ला, तोरो बहू बेटी ला समाज सौंपे लगे, तोरो डोल प्रथा मोर घर में उतरही। तब तो बात हे न, मोर देश में रहिबे, नहीं ते तोरो जान के खतरा हे, कह दिस। तब फिर सतनामी बर फिर रन बउकरत हे। प्रेम से बोलो गुरु बाबा घासीदास की जय। अब उसके बाद में फिर गाना चालू होही, ओकर बाद में फिर आगे के कथा, फिर आगे के चौपाई बताबो। प्रेम से बोलो गुरु बाबा घासीदास की जय। की जय। तो काय कहाथे? कहाँ गए हमर वीरू भाई? एक बात बोल दे वीर बलिदानी राजा गुरु बालक दास की जय।